बॉल होते सुरुवात पहिलाच बॉल पहिल्याच बॉलवरती बेगेट करण्याचा प्रयत्न केला होता परंतु डबल इट आणि मात्र बर्ड बॉलची होती पहिल्याच बॉल वरती सांगता तर किल्ला बॉलचा कॉल व्हाईट बॉलचा कॉल येतोय अतिरिक्त धाव इथे ऍड होईल सिंगल येते या बॉलवरती आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं तर एक सेमीफायनलची मॅच का शाप पद्धतीने असायला बी एम धाव संख्या हव्यात बिघेट केलाय पार हातामध्ये येईल का प्रेम चालू आहेत आणि तो पाच पकडलाय तोपर्यंत दोन धाबा इथे सहज मिळतील चांगली फिल्डिंग होती आणि जो संघ जिंकणार आहे तो एका ट्रॉफीचा हकदार बनणार आहे कोणता संघ असणार आहे त्या ट्रॉफीचा हकदार बनणार आहे त्यासाठी या दोन संघांमध्ये चुळशीची लढत चालली आहे दोन धाबा इथे आल्या टोटल झाले ते आतापर्यंत पहिले षटक मार्ग असतात तीन धाबा झाल्यात बोर्ड वरती सँडी आणि अनंतम सध्या बॅटिंग करत आहे थोडासा हलकासा पाऊस आपण पाहताय आणि एम सगळ्या पद्धतीने सध्या गोलंदाजी गोलंदाज इथे काम दिला भिडकाम आहेत तिथे तैनात कॅच घेण्याचा प्रयत्न बाद चाललाय टिकनर झोन मध्ये कॅच व्हायला हवा होता तो कॅच ड्रॉप केलाय मात्र एक सात्रम एक सिंगल टिकत खेळ संपलाय आणि त्यानंतर धाबा झाला त्या बॅटिंग करत असताना अंबावडी संघ पोहोचलाय बारा खेळावरती सचिन नवीन बाट मैदानाच्या आतमध्ये सांडीला साथ देण्यासाठी षटकाची झाली समाप्ती बारा धाबा सध्या बोट वरती सजला गेला दुसऱ्या षटकाला सुरुवात होती संजय साळुंके फिंगर रोल फिरवले जातात त्याच्या माध्यमातून आणि सध्या तो बॉलिंग ट्रॅक वरती असणार आहे सध्या आपण बारा धाबा झाल्यात सेमीफायनलची मॅच आपण पाहता जो जिंकणार आहे तो एका ट्रॉफीचा हकदार बनणार आहे जो जिंकणार आहे तो एकात मालिका वीर किंवा बॅटर बिस्ट बॅटर बिस्ट बॉलची ट्रॉफी घेणार आहे कोणता संघ असणार आहे जो टू टॉप मध्ये प्रवेश करणार आहे बारा बॉलचा शिल्लक बाकी बारा दाबा कोट घालवते संजय सालुंके पहिला बॉल पहिला बॉल बिकीट करण्याचा प्रयत्न जरूर केला होता शॉर्ट फाइन लेक मध्ये बॉल चालला आणि बघता बघता दोन धाबा इथे पूर्ण केल्या तर क्षेत्रक्षर डीप मध्ये होते आणि प्रवास थोडा तर थांबला गेलाय बॉल थोडासा गती स्लो झाली आणि त्याच्यानंतर दोन धाबा इथे संपन्न करत असताना एकेरी दुहेरी काही फरक पडणार नाहीये सेम डे टीम ला परंतु धाबा येणं महत्वाचं असणार आहे कशा येऊ द्या कुठे येऊ द्या धाबा येणं महत्वाचं असणार आहे अंबावडा टीम करीता टोटल झाले ते आतापर्यंत चौदा पहिल्या बॉलवर ते दोन घेतल्यात तिकीट करावी लागतील आक्रमण करावं लागेल कारण का संजय सालुंकी असणार आहे त्याच्यानंतर अक्षय पण बकासूरला पाहिलाय जबरदस्त इनफॉर्म बॅटर या स्पर्धेमध्ये त्याने देखील आपल्या नावाची छाप सोडली एम तयार होत आहेत विकेट करण्याचा प्रयत्न जबरदस्त इथे प्रेम बॉलवरती येतात तर सिंगर मिळते सेकंडचा कॉल होतोय निसटलाय पडलाय धडपडलाय उठलाय आणि फेकलाय तोपर्यंत दोन धाबा इथे महत्वपूर्ण योगदान राहिले आतापर्यंत तुमचे सन्न तुटत तर त्या सोळा आतापर्यंत बोर्डवरती सजलात चांगली बॅटिंग होते मॅच मध्ये एकात मोठा फटका आला स्कोर अजून धाव संख्या वाढली जाईल दिनेशला आपण पाहताय सकाळपासून तेही देखील घेत आहेत वेगावरती स्वार झालाय गोलंदाज परंतु हा बॉल दिसटलाय एस टी रक्षक गिनेशच्या हातातून तिथून मात्र एक धाव इथे पाईसच्या बाध्यमात मिळते एक सिंगल या वरती टोटल झाले ते आतापर्यंत सतरा दाबा तीन बॉलचा केस समाप्त झालाय तीन बॉल चा खेळ राहिलाय चांगली गोलंदाजी सध्या आपण पाहतोय टोटल झाले ते हा बॉल अपटलाय अपटलाय हा बॉल परंतु काय जबरदस्त इथे दिला गेलाय आणि या धावेला रोखलं गेलं चांगला बॉल चांगला बॉल इथे संजय साळुंकेने गेलं रिलीज केलंय टॉप बॉलची होती सांगता ला जबाब गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या पण दुसऱ्या षटकामध्ये रोखण्याच काम केलंय गोलंदाज संजय साळुंकेने लाच वाप गोलंदाजी हाय देखील बॉल त्याच वेगानं टाकला होता परंतु हा बॉल थोडासा बाहेर येतोय एक अतिरिक्त धाव या बॉलवरती येते एक अतिरिक्त धाव टोटल झाले त्या आतापर्यंत स्कोर किती झालाय अठरा धावा झाल्यात दादा इथे गोंगाट करू नका थोडस बाजूला अठरा धावा बोर्डवरती वरती सजल्या गेल्यात संजय साळुंके वॉट बॉल वॉट स्पेल परफेक्ट या कर डाकला गेलाय आणि एक चर्चे मध्ये राहिला हा गोलंदाज जबरदस्त अफलातून गोलंदाजी आतापर्यंत या मध्ये कोणताही षटकार नाही या मध्ये कोणताही चौकार आहे या मध्ये सिंगल डबल रन आल्या या मध्ये डॉट बॉल देखील त्याच पद्धतीने आले फुटवरचा वापर केलाय बॉल होक येतील तोपर्यंत तो दोन धाबा सहज पूर्ण होतात दोन धाब्याचं महत्वपूर्ण योगदान राहिलंय बघता बघता ओव्हरची होती समाप्ती दोन षटकांचा खेळ समाप्त झाला आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर अंबावडे टीम सध्या धाव संख्या जमा केल्या एकूण वीस धावा एका षटकाचा खेळ बॅलन्स आहे बॉलर वैभव येणार आहे हा सोनील गोलंदाजी करत नाहीये वैभव एक युवा गोलंदाज त्याच्यावरती जबाबदारी दिले वीस धाबा झाल्यात दोन षटकांच्या समाप्तीनंतर वीस धावा बोर्ती सजल्या गेल्यात षटक क्रमांक तीन ला सुरुवात होते सेमी फायनल तुम्ही अनुभवता वाह जबरदस्त बॉल वेग होता परंतु वेगावरती कंट्रोल नाहीये डिक्लेअर झोन मध्ये बॉल चाललाय लाचवाब गोलंदाजी यार सुस्ताट गतीने हा बॉल जलद गतीने टाकलाय चला आम्ही काही सन्मान घेत आहोत सकाळपासून ज्यांचा खर तर आवाज आपण ऐकला दे प्रदीपजी साळुंके साहेब प्रदीपजी साळुंके सर यांचा इथे आम्ही सन्मान करीत आहोत नेक्स्ट इथे मोठा धमाका मोठा प्लास केलाय बिकेट केलाय दमदार षटकार व्हॉट अ शॉट चला आम्ही दीपक साळुंके दीपक साळुंके चला आम्ही सन्मान घेत आहोत ज्यांचा आपण खरं तर आवाज ऐकला जी सुरुवात झाली तर खूप चांगली सुरुवात आणि आम्ही प्रदीप साळुंके सर यांचा मी ते स्नेह सन्मान करत आहोत स्नेहपूर्वक सन्मान करत आहोत मी दीपक साळुंके यांना विनंती करतो की आपला शुभ असते आपण त्याचा सन्मान करावा दाँग डावकर त्याचा फलंदाज बागपूट लावून पंच केला मध्ये बॉल बॉलचा एक सिंगल मेल सेकंडचा कॉल येतो आणि बघता बघता दुसऱ्या धाबाचा प्रयत्न जरूर केलाय आणि दोन धाबा पूर्ण केल्या तिसऱ्या धाब्यासाठी जात आहेत आणि इथे खरं तर बॅटरने चूक केली आहे आणि इथून पाटरे इथे ग्राउंड होईल प्रदीपजी साळुंके यांचा खरं तर आवाज ऐकलात आणि एक युवा समालोचक त्यांची स्पर्धा देखील आता पुढे सेमडी म्हटलं गाव तर खर तर क्रिकेटचा वर्ण आणि क्रिकेटवरती खूप करणारे खरंतर प्रेम करणारे खूप व्यक्ती आहेत पुढील देखील आपण कोपरीमध्ये टुर्नामेंट होणार आहे तेही देखील आपल्या सेमडी गावाचे धाबा झाल्यात आतापर्यंत एकोणतीस धाबा झाल्यात एकोणतीस धावा नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय पॅटरिया विकास बॅटिंग साठी वैभवला सध्या पाहता तुम्ही तिसऱ्या रन साठी गेले होते कॉलिंग नव्हतं आणि तिथून मात्र सचिन बाजार सचिनला परतावा ला लागले ला, तरी बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय बिकेट काढण्याचा प्रयत्न बॅटची आतली काढा लागली ला ला, बॉल निघून जातो आहे डिकलर झोन मध्ये आणखी एक रन सेवेत तीस धाबा बोटवरती लागलाय धाबा सध्या बोर्ड वरती आहेत चांगली बॅटिंग करावी लागेल टोटल झाले तर तीस पंधर तयार तिकीट करण्याचा प्रयत्न केला शॉट इथे अलोंद ने गुदगुल्या करत बॉल चाललाय सिंगल येथे दीपक साळुंके श्रेया स्पोर्ट चे मालक आज खरं तर सोशे आपण पाहत आहोत एक दोन धाबा याही बॉलवरती आलात दोन धाब्याचं योगदान बत्तीस धाबा सध्या बोर्ड वरती सजलत एका एकात मोठा बिकेट आला ना या मॅच ला निर्माण होईल एका बिकेट आला एक चांगली धाव संख्या इथे होऊ शकते अंबावडे टीमची वैभव आतापर्यंत चांगली गोलंदाजी इथे बर काउन देण्याचा प्रयत्न केलाय स्वतरशक बॉच्या खाली संजय अक्षय साळुंके होते परंतु हा कॅश ड्रॉप झालाय दोन धावा तर स झालाय तिसऱ्या धावेसाठी जात आहेत परंतु तो नाहीये कॉलिंग नव्हतं इथे इथे काय घडेल इथे काय घडवल एकाच ट्रॅक वरती दोन गाड्या आणि बॅटरी गॉंग होईल आता आणि औरची होती समाप्ती तीन षटकांचा इथे मॅच समाप्त झाला आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर दावा धाबा झाल्या अद्याप त्या प्रथम बॅटिंग करताना अंबावडे संघ पोहोचलाय तो एकूण चौतीस धावा पस्तीस धाब्यांचं लक्ष असणार आहे चौतीस धाबा झाल्यात पस्तीस धाब्यांचं लक्ष असणार आहे चला आम्ही नेक्स्ट मॅच टॉस करतोय कोणाचा टॉस चला बामनोली आणि जाधव हुमरी बामनोली आणि जाधव हुमरी टीम्स या दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉससाठी थोडत आहे बामनोली टीम्स आणि जाधव उमरी टीम्स दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉस करता यायचं चला जाधव उमरी आणि बामनोली टीम पस्ते जावेच लक्ष असणार आहे सेमडी टीम समोर आणि चला लगेच मैदानामध्ये लीड करण्यासाठी जोडी मैदानामध्ये पाठवायची तो तत्व बामनोली टीम्स आणि जाधव उमरी टीम्स दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण लगेच टॉस करता यावायच आहे चला आपण टॉस करतोय चला फिल्डिंग लगेच सजवून घ्यायचे पस्तीस धाव्यांचं लक्ष असणार जबरदस्त मॅच जबरदस्त स्पर्धा श्री जननी मानई क्रिकेट क्लब सिमडी आयोजित श्री या स्पोर्ट चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक चार आज खरं तर हा दैद्यमान सोहळा आपण खरंतर संपन्न केला आणि एक ऊर्जेनं खर तर नवीन पुन्हा पुन्हा एकदा अनुशंका आणि प्रथम ताकी आमंत्रित केलंय बाबनुली या टीमला दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पस्तीस धाब्यांचं लक्ष असणार आहे आणि चौतीस धाब्याची शिरफाड करण्यासाठी आघाडीची जोडी मैदानामध्ये लीड करण्यासाठी कोण ही जिंकेल मॅच कोण होईल एका ट्रॉफीचा हकदार कोण होईल त्या कॅशचा हकदार दोन्ही संघ खरं तर काही यार सकाळपासून लढले गेलेत जबरदस्त खेळ दोन्ही टीमने केला दोन दोन मॅचेस जिंकलेत सेमीफायनलमध्ये पात्र ठरलेत प्रत्येकाचं योगदान महत्वपूर्ण राहील जो चांगला संघर्ष करेल जो चांगला खेळेल जो चांगला मेहनत करेल तोच पुढे जाणार आहे पस्तीस धाबा लक्ष बॉलिंग ट्रॅकवरती घास जा गोविंद पहला गोलंदाज वापर लगे है पच्चीस दावा जमा हो तो चलते हैं दोस्तों मैदान की तरफ जो की पैंतीस रन का लक्ष्य और लीड करने के लिए जुड़े जा चुके हैं टीम के बकासुर अक्षय सालुंग और साथ ही साथ संजय सालुंग और गेंद के ऊपर गेंदबाज रहेंगे गोई जो की पहले गेंदबाजी करेंगे पैंतीस रन बनाना है और पैंतीस रन बनाना है तो अच्छी बल्लेबाजी करनी पड़ेगी पैंतीस रन यहाँ पे, पे डिपेंस करने तो अच्छी गेंदबाजी और फील्डर का प्रदर्शन बेहतरीन होना जरूरी है अक्षय सालोम के टीम के बकास और सामने रहेंगे गोइंग ये रफ्तार के राजा रफ्तार के सौदागर और मैच किस तरीके से चलेगी गेंद आ चुकी अंदर चलिए पहली गेंद डालने के लिए तैयार हो चुके है गोइंग पहली गेंद पहली गेंद टप्पा पाने के बाद उछाल दिए गए आसमानी के अंदर फील्डर गेंद के बीच और ये पकड़ा कैच ओवर कॉट जो बेहतर फील्डिंग विजय ने इस कैच को लपक लिया कैच को पकड़ा बड़े शार्ट के मंसूबा किया था आमंत्रित दिया था इस गेंद को और उसके बाद देखिए बड़ा खेलने का प्रयास किया था लेकिन ये गलती भाई क्रिकेट में इतने नहीं चलती पहली गेंद के ऊपर अटैक पहली गेंद के ऊपर सफलता गोइन के खाते में विजय ने क्या कमाल का यहाँ पे कैच पकड़ा कैच किसका था बकासुर का था कैच किसका था अक्षय साल का था और उसका कैच पकड़ा पहली गेंद के ऊपर सफल था और था। कभी तारीफ करूंगा जो खिलाड़ी की विजय की जिन्होंने इस कैच को लपक लिया दूसरा बल्लेबाज जा चुके मैदान के तौर पर वही भी हाथ के बल्लेबाज दाएं बाएं के उनको जरूर देखने के लिए मिलेगा इस बार देखिए काफी रफ्तार के साथ गेंद डाली थी लेकिन आ, अनुमान नहीं लगाया गेंदबाज ने लस्टम के बाहर टप्पा खाने के बाद रफ्तार के साथ एक अतिरिक्त रन टीम के खाते में वाइट गेंद एक सिंगल आ, मिलता हुआ सबने टीम को इस बार देखिए बड़ा स्टोर खेलने का मंसूबा किया था बल्लेबाजों ने पर लेकिन चकमा दिया और गेंद हवा के रुख के साथ विकेट कीपर के दास्तों में जाते हुए फिर एक बार डॉट गेंद के की तारीफ करूंगा क्या कमाल की वही गेंदबाज है रफ्तार से गेंद डालती है पहली गेंद के ऊपर अक्षय की सफलता उसके बाद देखिए व्हाइट गेंद और एक टॉट गेंद बड़ा शॉट खेलने का प्रयास किया था बल्लेबाज ने पर लेकिन ये भी गेंद टॉट आती और कहीं ना कहीं लीड करते हुए गोविंद अपने टीम के लिए पैंतीस रन इतना रन यह फासला बड़ा नहीं है पर अब बड़ा हो सकता है अब बड़ा हो सकता है क्योंकि दो लगातार थोड़ा सा प्रेशर बल्लेबाज के ऊपर बल्लेबाज विक्रम भाई आपके बल्लेबाज ताकत है इनके पास टैलेंट है लेकिन बल्ला और गेंद का संपर्क होना उतना भी जरूरी है ये थोड़ी टप्पा खाने के बाद थोड़ी सी गेंद बाहर उछाल देखने के लिए मैं इस गेंद के ऊपर एक सिंगल और एक मिलता हुआ कभी गेंद डॉट होती हुई कभी व्हाइट देते हुए पहले गेंद के ऊपर अक्षय जैसा बल्लेबाज बल्लेबाज के थे थोड़ी से संकट में मुश्किल में मुश्किल में है थोड़ी से परेशानी में इस परेशानी में जो हल निकालना चाहते हैं तो बड़े शॉट की मंजूरी इस गेंद के ऊपर फिर एक बार व्हाइट गेंद एक रन के साथ टीम का टोटल फेल होता हुआ स्कोर कार्ड के है तीन रन एकाथ बड़ा हिट आता है इस ओवर में मजा आएगा दोस्तों बैलेंस रहेगा यह मैच तीन रन टोटल हो चुके हैं गोइन तीन वाइट अभी तक इस बार देखिए बड़ा खेलने का प्रयास करता है। हल्के सा ऐज लगा और एक सफलता गोइन के खाते में बैक टू दूट पेट्राम कमाल की गेंदबाजी इसको भी भाई ये चलता की और यही कहते हुए गोविंद कि मेरे अंगे ने में तुम्हारा क्या काम है किसी खिलाड़ी का काम नहीं है कमाल की गेंदबाजी जिस तरीके से उछाल मिलती हुई गति हर बार इस गेंद के ऊपर है सुनील सालूम के नए बल्लेबाज और एक शांत खिलाड़ी है सुनील सालूम के साथ ही साथ संजय सालूम के दूसरे छोर पर हम देख रहे फिर उनको स्ट्राइक अभी तक मिला नहीं पर तो स्ट्राइक मिलेगा तो करेंगे कुछ करना तो हर कुछ सब कुछ चाहते लेकिन बल्ले और गेंद का संपर्क नहीं इस बार देखिए इस बीच में फिर एक बार व्हाइट गेंद चार गेंदे यहाँ पे व्हाइट डाल चुके हैं अच्छे तो दो विकेट लिए टॉप ऑर्डर जो बल्लेबाज थे उनको भेजा है पैमिल में लेकिन चार गेंदे व्हाइट इक्कीस रन की अभी भी आवश्यकता इस मैच में गोइन की तारीफ भी की लेकिन गोइन ने व्हाइट भी भी डाल चुके हैं इस बार देखिए फिर एक बार व्हाइट गेंद बार बार हर बार दो गेंदे बैक टू बैक पहले व्हाइट आए थे और फिर एक बार यहाँ पे बैक टू बैक तो व्हाइट मैच अभी भी आन है दोस्तों अभी भी दो और बाकी है तीस रन की आवश्यकता है टोटल हो चुका है पांच रन वो भी व्हाइट के बल्ले से एक भी रन आया नहीं अभी तक इस बार देखिए बड़ा शॉट खेलने का प्रयास किया था बल्लेबाज ने पर एच लगा और फिर एक बार थर्ट गेंद की हो चुकी समाप्ति कम माल की गेंदबाजी व्हाइट भी आए दो सफलता पांच गेंदे डॉट उसमें से पांच रन व्हाइट के अनुसार दो बल्लेबाज को चलता किया है गलती किया अक्षय इस बार देखिए फिर एक बार वाइट गेंद छह रन आ चुके हैं हर बार गलती करते हुए गेंदबाज गोविंद इतनी अच्छी गेंदबाज ये अभी तक दस गेंदे डाल चुकी है और ग्यारह गेंदे डाल चुके हैं उसमें पांच गेंदे अच्छी पर पांच गेंदों में बल्ले से रन नहीं आ चुके ये अच्छी बात है फिर एक बार रफ्तार के साथ बल्ले से रन नहीं आया लेकिन वाइट से रन है उसमें दो सफलता और एक ओवर की समाप्ति के बाद तो टीम का टोटल हो चुका फिलहाल रन गेंदे बच्चे गेंदे बच्चे बारह जीतने के लिए उन्तीस रन की आवश्यकता कौन सा बल्लेबाज रहेगा जो सभी टीम के लिए अपनी टीम के लिए खेलेगा और जो जीत दिलाएगा संजय साल उनके नाम तो बड़ा है लेकिन ऊंचा उतना काम करना पड़ेगा अपने कदम कदम चलना और कदम के साथ चलना और अपने कदम चलना उसमें दम रखना वो भी एक महद बात होती है वो करेंगे क्या संजय सालों के सुनील सालों के साथ देंगे लेकिन गेंदबाज के ऊपर खड़े रहेंगे गेंदबाज सांडी बल्लेबाजी अच्छी की है सांडी ने पर गेंदबाजी में क्या कष्ट लाएंगे क्या खुशबू लाएंगे टीम के लिए संजय सालों के? गेंद फुल टॉस गेंद थी लॉप करने का प्रयास किया था बाकी से बॉल कोई रन नहीं इस गेंद के ऊपर ग्यारह गेंदे उनतीस के रन की आवश्यकता कमाल की गेंदबाजी कवर करते हुए सांडी गेंदबाज बल्लेबाजी में दम कम देखिए गेंदबाजी भी अच्छी तरह थी सामने खेलने का प्रयास किया था हर गेंद के ऊपर छक्का नहीं मिलेगा अन के ऊपर चब्बा नहीं मिलेगा इस गेंद के ऊपर देखिए यह बड़ा आधा तेरा काम करने से सीधा लगाइए इस गेंद के ऊपर मिलेगा मात्र एक सिंगल और सिंगल के साथ हो चुका है सात रन और दस गेंदे और अट्ठाईस रन की दूरी दस गेंदे अट्ठाइस रन सात रन खोर के ऊपर पूरे पूरे बनाने हैं पैंतीस रन साजिश रखनी होगी साजिश करनी पड़ेगी प्लानिंग करना पड़ेगा इस बार देखिए बड़ा शॉट का शॉर्ट कर बोला और संजय निकलेगा बल्ले से लॉन्ग इट लॉन्ग इट लॉन्ग इट दो चरंग वाटर शॉर्ट नौ गेंदे बाईस रन दोस्तों कहीं मत जाइए देखते रहिए श्रेया स्पोर्ट चषक ये खूबसूरत है जैन जैन कब आकर यह टूर्नामेंट कौन से टीम रहेगी जो पहली टीम फाइनल में जाएगी डबल गेंद अभी भी बाकी बाईस रन की आवश्यकता फिर फिर एक बार फिर एक बार तैयार बार ये शॉट गेंद थी अनुमान लगाया लेकिन ये वाइट गेंद है अब थोड़ा सा प्रेशर में आते हुए गेंद पास इस गेंद के ऊपर तीन बाकी है सचिन और इस तीन गेंद के ऊपर एक बड़ा हिट आता है तो काम ही फिट हो भी सकता है इक्कीस रन की आवश्यकता नौ गेंदे इक्कीस एक बड़ा हिट संजय ने अनुमान नहीं लगाया बिल्कुल अंदाज नहीं लगाया गेंद और बल्ले का उतना संपर्क नहीं इस प्लेसमेंट करना चाहते थे लेकिन डॉट गेंद की हो चुकी है समाप्ति आठ गेंदे इक्कीस रन की आवश्यकता मेहनत करने पड़ेगी लहरों से डरकर मौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी दोस्तों हार नहीं होती ये कोशिश करनी पड़ेगी आपको जीत के तौर पर जाना है जित को मंजिल तक लाना है तो कीजिए प्रयास इस बार देखिए काफी रूम दिया काफी हवा दे गेंद हवा में है खिल्डर गेंद के नीचे क्या छोड़ा दो रन आसानी के साथ दो रन मिल जाएंगे दो रन के साथ बढ़ता हुआ स्कोर टीम का टोटल सोलह बनने पूरे पैंतीस सभी में मैच आने इस गेंद के ऊपर बड़ा नंबर छक्का आता है छ रन आता है तो इस मैच को फाइट कर सकती है टीम सेवड़ी सात गेंदे उन्नीस रन की आवश्यकता एक आध बड़ा हिट बनता है संजय सालों के वो काम कर सकते हैं ताकत है इनके पास इस बार देखिए वाइट खेल और दो रन मिलेंगे वन प्लस वन मैच ने यू टर्न लिया ये क्रिकेट का खेल है ये मौसम है सात गेंदे और सत्तर रन की आवश्यकता आएगा छह तो बचेंगे ग्यारह आएगा चार तो बचेंगे तेरह क्या तेरह क्या, क्या मेरा कौन जीतेगा किसकी कहानी बरकरार रहेगी किस टीम की कहानी अधूरी और किस टीम की कहानी आगे जाएगी इस बार देखिए पेड़ो पे डाले इस गेम को क्या हो सकता है और विकेट विकेट मिला सुनील ने अपनी जगह छोड़ दी विकेट मिला और विकेट के साथ टीम वहां पर रुकता हुआ दो ओवर की समाप्ति और दो ओवर की समाप्ति के बाद अठारह रन जीतने के लिए अभी भी एक ओवर में जीतने के लिए सत्रह रन की आवश्यकता है कभी भी इस मैच का फासला पलट सकता है संजय सालों के को स्ट्राइक लेना उनको देना यह बहुत इंपॉर्टेंट रहेगा इस मैच में छह गेंदे छह गेंदे सत्रह नए बल्लेबाज जा चुके मैदान के तौर तो पर राजेश के, ये भी काफी है पहले अच्छे बल्लेबाजी करते थे टेनिस क्रिकेट में अच्छे खेले ये खिलाड़ी लेकिन रबर बॉल क्रिकेट में जो पहली बार मौका मिला है इस पहले टूर्नामेंट में और क्या रहेंगे सिचुएशन ऐसी है छह गेंदे सत्रह की आवश्यकता मैच इस बार देखिए बड़ा स्टोर खेलने का प्रयास किया था लेकिन सिंगल मिल जाएगा नहीं मिल जाएगा आ? ओके ओके देखिए पांच गेंदे और सत्रह रन की आवश्यकता है उसके बाद करेंगे हम सब करेंगे क्योंकि हम अभी अकेले हैं तब हमको डोवेट करना पड़ता है दादा हा बस क्या आइए अभी पांच गेंदे सत्रह रन की आवश्यकता पांच गेंदे सत्रह रन कौन सी टीम यहां पे जीत जाएगी यह फासला कौन टीम से दूर करेगी मिस आई डेफिनेटली हिट बैटर गॉन संजय सालों के चार गेंदे सत्रह रन की आवश्यकता दीपक सालूम के मैदान के, के तौर पर जाते हुए और सरिया स्पोर्ट के मालिक चार गेंदे सत्रह रन की आवश्यकता दो गेंदे लगातार डॉट उसमें दो सफलता कमाल की गेंदबाजी जो गेंदबाज का नाम विकास अच्छी गेंदबाजी चार गेंदे सत्रह रन की आवश्यकता दीपक सालूम के स्ट्राइकिंग के ऊपर बड़ा शॉट खेलने का प्रयास तो किया था लेकिन एक सिंगल मिल जाएगा मिड विकेट के पास और एक ही सिंगल मिल जाएगा सोलह रन की आवश्यकता है एक बाउंड्री दो तो छक्के वैभव जब टीम को जीत दिलाती है तो महेंद्र सारुंगी की तरफ से पांच सौ रुपए का इनाम दिया जाएगा तो बन पाएंगे हीरो हीरो बनने का तो मौका है बल्लेबाज को कोई भी छक्का लगाओ चौबा लगाओ हीरो बने मैच को जिताइए मैच का भी इंपॉर्टेंस है इस बार देखिए फिर एक बार गेंद और बल्ले का संपर्क नहीं ना गेंद संपर्क हुआ स्टंप के साथ और एक बैटर कौन बॉल नोबॉलची सांगता आली आहे नोबॉल आहे नो प्लस वन अशा दोन धाबा येतील त्यांचं देखील या स्पर्धेला दे बहुमूल्य योगदान राहिलं नोबॉलचा कॉल आला प्रेम बॅटिंग साठी टीमचा सा कॅप्टन टीमचा मुखिया टीमचा लिडर हो, हो, हो चांगला बॉल रिलीज केलाय नेक्स्ट मॅच जाधव उमरी बामनोली असा मॅच असणार चला फास्ट करा काही बॉलचा खेळ शिल्लक आहे नेक्स्ट मॅच चादोमर बनाम बापलेली असणार आहे प्रेम तयार प्रेमच्या बॅटमधन अलन द कार्पेट अगदी गुदगुल्या करत गवताला आग लावत हा बॉल चाललाय मी म्हणेन आणि अगदी या बॉलला अडवला गेलाय आणि हा बॅच जिंकला टीम अंबावडे या टीमनं हा माझ जिंकलाय हडलक बाडलं खर तर खूप चांगले प्रयत्न केले